जय जोहार गाइस, मोर स्वागत हे आप मन के ब्लॉग में। आज हमन आ चुके हन शुभम भैया के मार्ट में, और कारण हे ये उपद्रवी लइका, जो अपन मकसद पूरा करे बर जिद करे हे यहाँ आए के। और अंदर प्रवेश करते ही सर्वप्रथम आ जथे ये रंगीन रंगीन विष के कूट के तरफ। विस्की किट, जो मानव शरीर के लिए काफी ज्यादा हानिकारक है। अच्छा, ठीक है। तो मैं सिर्फ चार-पांच पैकेट ही ले लेथों। और गाइस, आप मन वो कहावत तो सुने होहू, काकरो बर कतनो कर ले ओला नमक नी लगे कहिके। तो इही बात ला गलत साबित करे बर मैं ले लेथों पतंजलि के ये नमक। वहीं मॉल वाले मन सरसों तेल के आड़ में बॉटल में भर के दारू बेचत रिहिस। और आखिरकार मोला मिल जथे अपन सफलता के सीढ़ी, लेकिन मोर से पहिली ओमे मोर भांचा भगवान चढ़ जथे। सफलता की सीढ़ी में तो नई चढ़ पाहों, तो मैं चढ़ जथों लिफ्ट में और आ जथन दूसरा मंजिल में, जहां हमर स्वागत होथे जूता से। मैं भी अपन लिए बहुत सारा जूता ट्राई करथों, लेकिन मोर में थोड़ा बड़े हो जथे। तभे ये तीन झन सज्जन मन बताथे कि निपोर, ए लइका मन के हरे। 2-3 घंटा घूमे के बाद मोर जुड़वा बहिनी अपन मकसद बताथे और ले आथे ये साड़ी वाला एरिया में, लेकिन मोर जीजा घुर्री घुर्री देखथे तहन छोड़ देथे। और अब बारी हे वापस घर के तरफ प्रस्थान करे के। तब तक मोला फॉलो कर लो, मिलथन अगले ब्लॉग में।